भाई लोग अरोगा लोग के एक बार फिर से नंदू बाबा के बहुत बहुत प्रणाम। हमारे चैनल नंदू बाबा इंटरटेनमेंट पर अरोगा लोग के एक बार फिर से स्वागत बा। चली हमरो के एगो ऐसन कहानी बताओ तनी, सच्ची कहानी जौन हमारा दोस्त के संगे गुजरल, जौन बार बार ससुराल जाओ शादी भइला के बाद ओकरा पर का बीतल उहे रउआ सबके हम बतावे चाहतनी। चली देखी कि हमारा दोस्त के संगे का गुजरल। चलनी हम अपना ससुरारी बेग लेके बड़का भारी, इजी तो हमरा के केहू ना रोकी, बाकी ससुरार पहुँचते कौनो टोकी। छोटकी पूछे हमरो साली, बेग त लागे खाली खाली। जैसे देखले बड़का सार पकड़ ले अपन कपार। ससुर के आइल ऐसन गुस्सा, बुझाइल जे मार दिहन दू चार ठूसा। छोटका सरवा तो लगहू न आइल, भीतरे भीतरे खूब गुस्साइल। ऐसन ऐसन बोले बोली, बुझाव जे मार दी अभिये गोली। हमार तो भइल ऐसन दशा, उतर गइल ससुरारी के सारा नशा। केहू से ना कुछू कहनी, चुपचाप अपन बेग उठौनी। फिर ना आएब अब ससुरारी, इज्जत पौनी बड़का भारी। जई है बार बार ससुरार, उनका मिली इतने सत्कार। यही से भाई बार बार ससुरारी मत जइह लोग, यह तारा लोग से हाथ जोड़ के हमार विनती बा।